नमस्कार गिरधारी भैया। नमस्कार नमस्कार। कैसन बाड़ा? एकदम बढ़िया। अरे भैया के चाय दा हो। रामू भैया चाय दा हो। कृष्णकांत भाई एक टैक्सी से 10-10 गो टैक्सी बना लेला, इतना आलीशान मकान बनौला। भगवान की कृपा बा। खूब तरक्की कैला भैया। हाँ। बाकी एगो लइका ना संभार पैला, सुननी आज पुलिस फिर पकड़ के ले गई हो, लॉकअप में बंद कैले बा। भैया भैया चाय। अरे चलिए पी ला। एगो इनकल लइका बा, ई लोगन के नाक में दम कई देले। कॉलेज में पढ़ाई करे जाला त गुंडागर्दी करेला, और एगो हमार भांजा बा माखन जी, दिन रात पढ़ाई करेला। वो तो ससुर किताबी कीड़ा हो गईल बा। मामा जी, ए बचवा, पढ़ाई के साथे साथे अपनी सेहत पे भी ध्यान दा। रात दिन पढ़ाई कैला से तू अपनी उम्र से ज्यादा लौके लगला। किताबी कीड़ा ना बने के चाहिए, समझला? अपने अपने दिमाग के आराम दा, बुझ गईला? हाँ, जी मामा जी। अब कैसे बताई मामा जी, दिमाग के आराम कैसे मिली? अरे दिमाग में तो एगो ड्रीम गर्ल घुसल बिया, हमरा खुदे निखे मालूम वो कहाँ से आवेले आ कहाँ चल जाले।